गौ मां भी मौजूद रेही। उ'नें स्वागत ऐ, अ'ऊं राजन वैद आं। अज्ज तुसें में लेई आए दे आं थाथी इलाका ऐ, एह् अखनूर कन्नै पौंदा ऐ ते तुस रोड दी हालत दिक्खी सकदे ओ। इत्थै जेह्ड़े आने वाले, जेह्ड़े जाने वाले वाहन न, उ'नें गी किन्नी दिक्कत आवा दी ऐ ते तुस अंदाज़ा लाई सकदे ओ कि जेह्ड़े लोक इत्थै पैदल चलने आह्ले होङन, उ'नें गी किन्नी दिक्कतां पेश आंदियां होङन। हालांकि एह् नैशनल हाईवे ऐ, जिसलै तुस जांदे ओ अखनूर वल ते एह् रस्ते च थाथी इलाका पौंदा ऐ, ते लेकिन नैशनल हाईवे वर्गी कोई पिक्चर दिखा दी निं ऐ। कन्नै कन्नै साढ़े कन्नै केईं इत्थै स्थानीय लोक बी हैन, इं'दे कन्नै जानगे जेह्ड़े इत्थै कम्मकाज करदे न। एह् रोड ऐ, ओह्दे कन्नै किन्नी दिक्कत आवा दी तुहां लोकां गी? सर, जिन्नी सानूं दिक्कत आ दी ऐ ना, इन्नी पुच्छो ही मत, क्योंकि इत्थै तुस खड्डे दिक्खा करदे, दिक्खो तुस, गड्डी दा सारा जिन्ना ही समान ऐ ना, जेह्ड़ी गड्डी आंदी, किसै दी नंबर प्लेट डिग्गी जा दी, कुसै दी गड्डी दा नुकसान होआ दा, ओह् सारा इद्धर ही डिग्गा दा। कुसै बेल्लै एक्सीडेंट बी होआ दे इत्थै? बड़े ज़्यादा, दो बच्चे घायल होए, चंडीगढ़ दाखल होए। ओह् रोड आह्लें गी जिसलै पुच्छो, आखदे, "तुस करी लैओ जो करना, जाओ जिसी मर्जी बुलाओ, असें एसएचओ रिपोर्ट देनी, डीएसपी सद्दी लैगे, आओ इत्थै मौके दे।" में इक दो बारी कल्ले रोड बंद कीता ऐ, इत्थै कोई निं आया इद्धर। नेईं, ते तुस जिसलै प्रशासन गी आखदे ओ ते प्रशासन आखदा, "जो करना करी लो", ते एह् कन्नै नैशनल हाईवे पौंदा ऐ मेरे ख्याल च। हां जी, एह् नैशनल हाईवे रजौरी पुंछ आह्ला जेह्ड़ा। रजौरी पुंछ वाला नैशनल हाईवे ऐ, जित्थै केईं लोक गड्डियां चलांदे न, इत्थै लोकल लोक बी हैन। केह् दिक्कतां आंदियां इत्थै? दिक्कत इ'यै, गड्डी भज्जा दियां, टुट्टा दियां, मां। इद्धरा शीशे किन्ने भज्जे साढ़ी गड्डियें दे, उद्धरों पत्थर बजदा सिद्धा शीशें गी, शीशे टुट्टी जंदे। तुस स्थानीय अपने नेता गी, प्रशासन गी अवगत कराया एह्दा? आखने महाराज, रोड बनाओ, होर केह् आखी सकने आं अस? किन्ने बारी बोले सारें गी, जिन्ने आह्ले रोड आह्ले आंदे, उ'नेंगी बोलदा किन्ने। जिसलै इत्थै बरखा निं, हून चल ते बरखा बारी पानी होंदा, नेईं ते उसलै धूड़ इन्नी होंदी ना पैह्ले, कोई स्हाब निं, इत्थै खड़ोई निं सकदा बंदा ऐ। हून जिसलै बरखा पौंदी ते बिच जेह्ड़े टोए न, ओह् दिक्खा दे निं ऐ? हां। ते लोक इत्थै हादसा होई जंदे। हां, हादसा ते होंदे गै। मोटरसैकल आह्ले डिग्गी पौंदे किन्ने इत्थै। दिक्खो किन्ना जाम लग्गी जाना, हून लग्गी जाना बाद 5 मिंट। तुस दिक्खी सकदे ओ कि इस इलाके हालांकि बरसात होई दी ते कन्नै जेह्ड़े खड्डे न, एह्दे च पानी भरी चुके दा ऐ। जे तुस बाइक लेइयै इत्थै आगे ते तुहां बड़ी गै दिखदे होए इत्थै आना पौग, क्योंकि जो स्थानीय लोक आखा दे, ओह् आखा दे कि केई बाइक राइडर जो इत्थै डिग्गी चुके न, केइयां गी चोटां आई चुकी दियां न ते केइयां गी, दिक्खो, एह् गड्डी वाले बी हैन साढ़े कन्नै। एह् जेह्ड़ा रोड खराब ऐ, टुट्टे दा ऐ, किन्नी दिक्कत आवा दी तुहां? सर, दिखदे निं ऐ लोक, इद्धर डिगदे न रोज ध्याड़ी, मोटरसैकल डिग्गा दे, होर इत्थै कोई दिक्ख सुन है गै निं कुछ। बड़ी बुरी हालत ऐ, गंदा पानी भैन चो लोकें दे उप्पर। अच्छा, तो तुहानू लगदा कि इ'यां जेह्ड़ी ऐ कि प्रशासन आखदा ऐ, दावे करा दा कि अस जो ऐ अच्छे प्रबंध करा दे आं, रोड अच्छी देआ दे आं, कुछ तुहां दिखदा ऐ? सर, केह्ड़ा प्रबंध होआ सर? कोई प्रबंध निं होआ दा। रोज डिग्गने सर इत्थै मोटरसैकल लेइयै, बड़ी बुरी हालत ऐ सर। हां, एह् दिक्खो सैकल आह्ला केह् हालत होई सर। चोटां बी पौंदियां कुसै गी? चोटां बी पौंदियां सर, डिगदे मोटरसैकल डिगदे, बड्डी गड्डियां टप्पी जंदे सिद्धे, निक्के मोटरसैकल डिग्गी जंदे। पानी बड़ा ना, बड़ा पानी ऐ, 2 फुट पानी होना सर, 3 फुट ऐ। ते तुस प्रशासन कोला कोई निं गल्ल होई तुं'दी? सर, बड़े बारी होई सर पैह्ले बी, कोई निं। इ'यै आखदे न बस, जि'यां अज्ज भाई होई जाना, होई जाना, कक्ख निं। तुहां वादा करदे न, लेकिन वादा ओह् ऐ पूरा निं होंदा। कोई पूरा निं होंदा सर। तुस दिक्खी सकदे ओ, केह् आखना तुसें, सरकार गी केह् आखना चाहगे? बस सरकार ने सोचना चाहिदा कि रोड अच्छे मतलब बनाए, एह् निं होए कि तलाऽ बनी जा, एह् बी चंगी गल्ल निं ऐ। इत्थै बड़े मोटरसैकल, गड्डियें आह्ले फसी जंदे केईं बारी। ते एह् इन्हां ने गल्ल स्हेई गलाई कि एह् तलाऽ बनी चुके दा ऐ, एह् नैशनल हाईवे निं दिक्खा दा, एह् लग्गा दा जि'यां तलाऽ बनी चुके दा। ते कन्नै तुस गड्डियां दिक्खा दे ओ, इत्थै जाम लग्गी जंदे। ते एह् लोकां दा गलाना ऐ कि इत्थै जिसलै अजें बरसात होआ दी, ओह् तुस गड्डी दिक्खो, एह् गड्डी लगभग जो ऐ 2 फुट तक, हून तुस दिक्खी सकदे ओ, एह्दा टैर चली गेदा ऐ। कन्नै जेह्ड़े लोक आवा दे अग्गें पिच्छें, उ'नें गी काफी दिक्कतां आवा दियां ऐ। इन्ना गलाना ऐ कि अस प्रशासन नूं केई दफा जो ऐ इस बाबत अवगत बी करवाए दा, लेकिन प्रशासन पासेआ कोई बी जो ऐ कदम नेईं चुक्के जा दा। तुस दिक्खी सकदे ओ, एह् कोई गली म्हल्ला नेईं ऐ, इत्थै बस्सां चला दियां, इत्थै गड्डियां चला दियां, इत्थै ट्रैफिक जो ऐ 24 घैंटे चलदा रौंह्दा, लेकिन ओह्दे बावजूद प्रशासन गी जो ऐ एह् गली नेईं दिक्खा दी ऐ। ते तुस दिक्खी सकदे ओ कि लोकां दा गुस्सा बी काफी बधी चुके दा ऐ। तो तुस आखदे ओ कि एह् हून जि'यां मोटरसैकल लेई आए, तुस दिक्खो, एह् मोटरसैकल इत्थूं पार कराना बी इं'दे लेई बड़ा औखा होई चुके दा ऐ। ते एह् मोटरसैकल राइडर केई दफा इं'दे एक्सीडेंट होई चुके दे न इत्थै। एह् तुस दिक्खी सकदे ओ कि एह् दिक्खो, एह् कुसै वक्त बी हादसा होई सकदा ऐ। ते प्रशासन दी इस तरफ जो है ध्यान देना पैग, ताइयों कि इत्थै लोकें गी, तुस केह् आखना चाहगे? तुस राइडर ओ, गड्डी चलांदे इत्थै, किन्नी दिक्कतां आवा दियां? सर, प्रॉब्लम ते बड़ी आया करदी ऐ। दिक्खो ना, एह् कम्म होंदा ऐ प्रशासन दा। इस टाइम साढ़ी इत्थै कोई स्टेबल गौरमैंट ते है नहीं। ते एलजी प्रशासन कोल साढ़ी विनती ऐ कि जल्द तो जल्द एह्दा कम्म कराया जाए, क्योंकि गर्मियां च इत्थै मतलब केह् होंदा ऐ कि ड्राई मौसम, खुश्क मौसम च धूल मिट्टी बड़ी होंदी ऐ, जेह्दे कन्नै कि साढ़ी साह् दी प्रॉब्लम होई करदी ऐ, लंग इन्फैक्शन होई करदी ऐ। छोटे बच्चे बी मतलब इत्थै नेईं आ सकदे ते जेह्ड़े गड्डियां वाले ने, बड्डे बड्डे टायर, गड्डी दा कोई ना कोई नुकसान ते इत्थै होना ही होना ऐ। कंडीशन थुआढ़े सामने ऐ ते साढ़ी हत्थ जोड़ के विनती ऐ प्रशासन तो कि जल्द तो जल्द एह्दा कम्म कराया जाए, क्योंकि एह् मेन जेह्ड़ा साढ़ा इक रोड ऐ, जेह्ड़ा साढ़ी अपनी रजौरी स्टेट गी ते पुंछ स्टेट गी जोड़दा ऐ, ते अद्धा कम्म तुसें कराई ओड़े दा, ते अग्गें प्लीज एह्दे उप्पर थोह्ड़ा गौर करो। हर बंदे गी इत्थै प्रॉब्लम होई करदी ऐ, जल्दी एह्दा कम्म कराओ। एक्सीडेंट बी होंदे केईं दफा इत्थै? बड़ी बार सर, बड़ी बारी होए ने, छोटे बच्चे डिग्गे ने, स्कूटियां वाले डिग्गे ने, लेडीज बगैरा डिग्गी ने इत्थै। हून दिक्खो ना, मतलब कि हून इन्ना मतलब कदें कदें इक बारी इक मुड़ा इत्थै आया सी, उन्नू फ्रैक्चर हो गेआ सी, छोटा बच्चा ही बेचारा ओह्, ओह् डिग्गेआ ते लेडी बी डिग्गी ही, ते उन्नू फिर रस्ते लै गे अस्पताल अपने। ते मैं कहने दा मतलब ऐ इन शॉर्ट कि दिक्खो, अगर इस तरह डेवलप तुसी बोले करदे स्मार्ट सिटी, दावे करे करदे स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी, एह् स्मार्ट सिटी ऐ कोई? इत्थै लेआओ ना सारे थुआढ़े अपने जेह्ड़े एडमिनिस्ट्रेशन वाले ने, इत्थै आके दिक्खो, एह् केह्ड़ी स्मार्ट सिटी ऐ? तुस बोर्ड लाई ओड़े ते लाइटां लाई ओड़ियां ते ओह्दे कन्नै थोह्ड़ी स्मार्ट सिटी बनदी ऐ। स्मार्ट सिटी बनदी ऐ मतलब कि विकास करन नाल। दिक्खो, जेह्ड़ा लब्भे कि हां, वाकई रोड बने दा ऐ, आम जनता गी कोई प्रॉब्लम ना होए, हर बंदे गी जेह्ड़ा बी मतलब दूरी पुंछों आंदा, रजौरी आंदा, जम्मू तो पुंछ जांदे ने, उ'नेंगी सारी प्रॉब्लम करदी ऐ। छोटी गड्डी होए, बड्डी गड्डी होए, मिनी कॉम्पैक्ट एसयूवी होए, कोई बी होए, हर गड्डी इत्थै डैमेज होंदी होंदी ऐ। इस करके प्लीज इन्नू जल्दी तो जल्द ठीक कराया जाए। असें एह् बी गल्ल दिक्खी ऐ, हालांकि बरसात होआ दी ते जेह्ड़े गड्ढे ओह् दिक्खा दे नेईं ऐ, लेकिन जिसलै बरसात नेईं होंदी ते उत्थै मिट्टी दी धूल मिट्टी काफी होंदी होग। हां, एक्चुअली की होंदा ऐ, जदों एह् कोविड बी टाइम सी, कोविड टाइम ते सब कुछ बंद सी, उस टाइम बी इत्थै इन्नी मतलब कि मिट्टी होंदी ही कि पुच्छो ना, अगर नार्मल साइकिल बी चला के जाओगे ना इत्थों, तां बी मतलब धूल मिट्टी उड़दी ही। ते हुन देखो, जदों एह् बस, ओह् देखो, ओह् गड्डी फसी गेई, देखो, ओह् देखो थुआढ़े सामने ऐ। तुस दिक्खी सकदे ओ कि साढ़े सामने गै गड्डी फसी चुकी ऐ। एह् गड्डी उद्धरों आ दी ही, ओह् तुहां साढ़े विजय दिखागन, ओह् गड्डी जेह्ड़ी पिच्छों आ दी ही, ओह् गड्डी फसी चुकी ऐ ते हुन मुश्कल कन्नै गड्डी इत्थूं निकली दी ऐ। ते तुस दिक्कतां दिक्खा दे ओ, जाम लग्गी चुकेआ ऐ पिच्छे लोकें दा, बस्सां इत्थूं आ दियां, गड्डियां इत्थूं आ दियां। एह् मेन नैशनल हाईवे ऐ, जो कि इक लिंक ऐ जम्मू ते रजौरी पुंछ। जिसलै तुस जांदे ओ, तुस इस रोड तों होंदे ओ, तुहां जाना होंदा ऐ। एह् दिक्खो, टायर दा केह् हाल होई चुके दा ऐ। ते तुस दिक्खी सकदे ओ कि पानी दुकानां च बड़ा दा, दुकानां च, लोकां दे घरां च पानी आवा दा। ते प्रशासन दा जो ध्यान ऐ, ओह् इस बक्खी नेईं जा दा ऐ, जेह्दे कारण लोकां च बड़ा असंतोष पैदा होआ दा। ते लोक आखा दे कि जिसलै असें वोट दित्ते हे, अस इसलेई दित्ते हे कि प्रशासन उं'दी सुनवाई करग, लेकिन तुस दिक्खी सकदे ओ कि इत्थै सुनवाई निं होआ दी। इक मेन रोड ऐ, नैशनल हाईवे ऐ, ओह्दी एह् कंडीशन ऐ। ते तुस स्मार्ट सिटी दे जेह्ड़े दावे ने, ओह् बी लोकां दा गलाना ऐ कि ओह् झूठे साबित होआ करदे ने। ते दिक्खी सकदे ओ कि ओह् प्रशासन कन्नै इं'दी इक मंग ऐ कि जल्द तो जल्द जो है एह्दा कोई निपटारा कीता जाए, ठीक कीता जाए, ताकि आम लोकें गी स्हूलत मिली सके। अज्ज दी इस ग्राउंड रिपोर्ट च इन्ना के। कैमरामैन साहिबा भट्ट कन्नै मी देओ इजाजत, देखदे रहो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर दी बकौर पंचायत च लेई आए आं, जित्थै लोकें दी चनाब दरेआ दी लेइयै काफी परेशानी आवा दी ऐ। चनाब दरेआ दा तुसें में दस्सी ओड़ां कि जलस्तर काफी बढ़ा दा ऐ। इस बेल्लै 31 दे फुट पर ऐ चनाब दरेआ दा पानी। साढ़े कन्नै किश लोक बने न बकौर पंचायत दे, इं'दे कन्नै गल्ल करगे। सर, पानी दे लेइयै तुसें केह् परेशानियां आवा दियां? मीडिया बंधुएं दा बड़ा बड़ा में धन्नवाद करना कि तुस साढ़े ग्रांऽ बिच आए। असें दी सब तू एल्लै सारा ग्रांऽ कट्ठा होए दा, सारा ग्रांऽ निं, सारा लाका गै कट्ठा होए दा। इस लाके च इंद्री बी I जंदा, बकौर बी I जंदा, दानपुर बी I जंदा, दतेयाल बी I जंदा, मीरपुर बी I जंदा। यानी कि पूरा खोड़ ब्लाक गै दरेआ दी चपेट च ऐ। इ'यां जेह्ड़े थोह्ड़े रुढ़दे ते ओह् फिर दरेआ अग्गें जंदा ते ओह् जागदे ते ओह् उट्ठियै साढ़े घट्ट कोला घट्ट इत्थै करोड़ें दा निं, में आखगा कि अरबें रपेऽ दा नुकसान जेह्ड़ा दरेआ ने करी ओड़ेआ। कि मेरी सम्हाल, मेरी उम्र इसलै 53 साल होई ऐ, मेरे कोला पैह्लें केह् होए दा कोई पता निं, पर मेरी 30 साल दी सम्हाला बिच गै दरेआ ने अरबें रपेऽ दा नुकसान कीता और बड़े लोक बेघर करी ओड़े, जेह्ड़े लोक हाली तक उट्ठी निं सके हैन। ते होर जेह्ड़ा दरेआ इस बेल्लै रनिंग जेह्ड़ा चला करदा ऐ, अगर दरेआ पूरे ग्रांऽ दी चपेट च लेई लैंदा ऐ, घट्ट कोला घट्ट 500 घर ऐ, ते 500 घर बसाने बास्तै उज्जड़ी जा ते मी मेद निं पौंदी कि अग्गें जगह कुतै लब्भै। इक ते बेरोजगारी इन्नी ऐ कि लोकें दी खाने बास्तै तरकालें बेल्लै फुलके हैनी होंदे। दूआ नंबर, इस बेल्लै रातीं लोक सेई निं पा करदे, इन्ने दुखी न कि जेह्दी कोई हद्द निं, उं'दी नींदर हराम होई दी ऐ। अस बी सोचने आं, पता निं कल केह् होई जाना, जिसलै बरखा बरदी ऐ, आसमाना दा पासा दिक्खने आं कि हे भगवान, बरखा बंद कर। दूआ पासा लोकें लैब लाना होंदा, आखने आं, "हे भगवान, बरखा बरहा।" ते साढ़े बास्तै इक बड़ी बड्डी मसीबत ऐ। पर साढ़ी गौरमैंट बास्तै, चाहे J&K government ऐ, चाहे सैंटर दी गौरमैंट ऐ, साढ़ी गौरमैंट बास्तै दरेआ बन्नना कोई बड़ी बड्डी गल्ल निं ऐ। अगर चाह्न ते दरेआ बन्नी सकदे न। और एह्दा इक्कै सल्यूशन ऐ कि एह् दरेआ बज्झै। जब तक एह् दरेआ दौनें किनारें चा बज्झै नेईं, नैह्र दी शकल नेईं बनै दी, ते ओल्ले तक असें लोकें गी डर गै सतांदा रौह्ना ऐ। और गौरमैंट ने बी साढ़े सम्हाला च, हून पिच्छें जेही आखेआ 60 करोड़ रपेआ खर्ची ओड़ेआ, ते मी इत्थै निं लगदा कि 1 करोड़ बी कुतै लग्गे दा होऐ। फिर जदूं अस लगे हे लग्गन, इस्सै दरेआ दे सिरै उप्पर गै जेह्ड़े ठेकेदार न, ओह् अरबपति बनी गे न, अरबें रपेऽ दे मकान बनाई ले न उ'नें। और कोई नेता एह्दे सिरै पर, दरेआ दे सिरै पर बनी गे न, पर अरबां खरबां रपेआ खर्च करी ओड़ेआ गौरमैंट ने, पर खर्चेआ बेतरीके कन्नै। हून अस इ'यै चाह्न्ने आं, साढ़े गवर्नर साह्ब अग्गें इ'यै, साढ़े जिन्ने बी प्रशासन ऐ, उं'दे अग्गें इ'यै अपील ऐ कि इसी इक नैह्र दी शकल बनाया जा, दौनें साइडां इसी बन्नेआ जा, और अर्जैंट इस बेल्लै लोक रुढ़ी निं जान। ते उं'दे बास्तै, क्योंकि लोकें, गरीबें लोकें बड़ी औखे मकान बनाए दे, इस बेल्लै अर्जैंट एमरजैंसी इत्थै कम्म लाया जा। एह् साढ़ी मेन डिमांड ऐ, क्योंकि लोकें थोह्ड़ा स्हारा होई जा। एह् साढ़ी मेन डिमांड ऐ इस बेल्लै। जि'यां कि इ'नें आखेआ कि इत्थै अर्जैंट कम्म लाया जा ते इसी नैह्र दी शकल च कीता जा। साढ़े कन्नै होर बी किश इद्धर दे ग्राईं लोक जुड़े न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां कि इ'नें आखेआ कि दरेआ दा जेह्ड़ा पानी ऐ, जेह्ड़ा पानी ऐ दरेआ दा इद्धर बड़ा ग्रांऽ आह्ली साइड, कि'यां दिखदे ओ तुस इसी? न्यूज़ 18, धन्यवाद। मेरा नाम योगेश चौधरी है, पंचायत बकौर से हूँ। अभी एक हफ़्ता हो गया जहाँ बारिश लगे हुए, और एक हफ़्ता हो गया लोगों ने नींद अपनी लिए हुए। लोग परेशान हैं। नींद तो एक अलग चीज़ है, लोगों को खाने के लिए मोहताज हो गए हैं। अगर वो दिहाड़ी लगाने जाते हैं, पीछे उनको डर सता रहा है कि कहीं दरिया उनके घर में ना घुस जाए। जहाँ पे एक बांध था साथ में ही, जो इसकी प्रोटेक्शन था गांव की, वो भी कल थोड़ा, अभी कोई 10% ही पानी फ्लड डिपार्टमेंट ने ऊपर से रिलीज़ किया है और वो बांध खिसक गया है। अगर 20%, 25% पानी वो रिलीज़ करते हैं तो ये गांव ऑलरेडी इसकी चपेट में है, दरिया की चपेट में है। ये इनको एक ख़तरनाक स्थिति में कह सकते हैं, ख़तरनाक स्थिति में है हम लोग। और जहाँ पे आज मजबूर होके आसपास के गांव से भी मातृशक्ति आए, जहाँ पे जे मजबूर होके हम प्रशासन से गुहार यही लगाना चाहते हैं, आगे भी बहुत बार गुहार लगाई है। ये आप भी यहाँ पे, अब मेरे को लगता है 10 से 12 बार आ चुके हैं। आज जब जल स्तर 31 से 32 फुट का बढ़ा है, तो आप देख सकते हैं पीछे का, यहाँ का स्थिति देख सकते हैं दरिया की, कि किस खतरनाक मूड में ये अटैक कर रहा है। जमीन दा किन्ना ज़्यादा नुकसान तुसें होआ? ज़मीन तो बची नहीं है, सिर्फ गांव बचा है। पहले कवरेज में हमने बताया था कि 20 से 25 फुट की दूरी पे गांव का जो है, जो डिस्टेंस है, वो बचा है दरिया से। अभी कल से 3-4 फुट और खिसक गया है। तो अगर एक दो बारिश और होती है तो ये इस गांव का बचना नामुमकिन है। एडमिनिस्ट्रेशन दी तरफा तुसें कोई आश्वासन? एडमिनिस्ट्रेशन से हम गुहार लगा लगा के परेशान हो चुके हैं, लेकिन पिछली बार जब आपने कवरेज करी थी तो हमने डीडीसी साहब से भी गुहार लगाई थी, एडमिनिस्ट्रेशन से गुहार लगाई थी। हाँ, डीडीसी साहब जहाँ पे मौके पे पहुँचे हैं, लेकिन मेरे को नहीं लगता है ये स्थिति अभी डीडीसी के लेवल पे कंट्रोल हो सकती है। फिर भी उन्होंने जहाँ पे दौरा किया, शुक्रिया उसके लिए, उन्होंने आश्वासन दिया था कि डीसी साहब जहाँ आ रहे हैं और आपका कोई ना कोई हल निकाला जाएगा। जल्दी से जल्दी इसको चैनलाइज किया जाए और इसको नहर की शेप दिया जाए, ताकि हम लोग बच सकें। जि'यां कि लोकें दा आखना ऐ कि इसी जल्दी कोला जल्दी नैह्र दी शेप दित्ती जा, ताकि अस बचे। साढ़े कन्नै होर बी किश लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। बाबा जी, तुसें केह् लगदा ऐ, हाली धोड़ी प्रशासन की निं इं'दे लोकें, बकौर ग्रांऽ दे लोकें दी सुना दा? धन्नवाद सुनील जी, तुस मौके मौके पर साढ़ी खबर सुर्त लैंदे ओ। में तुसेंगी इ'यै जेह्ड़ी गल्ल आखना चाहगा कि पिछले दिनें जिस बेल्लै तुस इत्थै आए हे, ओह्दे बाद डीडीसी सूरज होर बी इत्थै आए और एसडीएम साहब बी इत्थै आए, पर ना डीडीसी इत्थै केह् करी सकदा, ना बीडीसी और ना पीडीसी। इत्थै कोई कुसै दा जोर निं चलना ऐ। इस बेल्लै दरेआ जेह्ड़ा मूंह जोर होए दा ऐ, जि'यां कि हमला होई चुके दा साढ़े उप्पर, इस बेल्लै कोई फायदा निं ऐ। लेकिन आने आह्ले समें एह्दा प्लान, इस बेल्लै एह्दी रैकी कीती जा, इसी दिक्खेआ जा, कम से कम एलजी साहब जेह्ड़े न, हवाई सर्वेक्षण करियै इसी, एह्दे पर नजरसानी करन और डिपार्टमेंटें गी आदेश देन कि कुत्थूं कुत्थूं, कि'यां कि'यां इसी नैह्रा दी शकल दित्ती जाई सकदी ऐ। जि'यां कि महंत होरें बी आखेआ कि नैह्रा दी शकल देने कोला जेह्ड़ा ऐ, ओह् कोई एह्दा परमानेंट जेह्ड़ा इलाज जेह्ड़ा ओह् कीता जा। और ओह्दे बास्तै अज्ज तक्कर जेकर चीफ मिनिस्टर बी इद्धर चक्कर लाई गेदे न, कक्ख निं होई सकेआ। ते फिर अज्ज में सुनेआ कि एडिशनल डीसी होर बी आवा दे न, उ'नें बेचारें केह् करना? चलो ठीक ऐ, आनियै दिक्खो, लेकिन समाधान एह्दा इ'यै कि केंद्र जेह्ड़ी ऐ ओह् फंड रिलीज करै और स्टेट गौरमैंट जेह्ड़ी ऐ, चाहे ओह् गवर्नर होऐ, चाहे ओह् चीफ मिनिस्टर होऐ, ओह् एह्दा पूरा प्लान त्यार करियै और इसी बार्डर तक्कर, सैंत, गरड़ सैंत तक्कर जेह्ड़ा ऐ अखनूर थमां लेइयै चैनलाइज कीता जा और इसी नैह्र दी शकल दित्ती जा। इन्ना गै में आखूं। जै हिंद, जै भारत। जि'यां कि इं'दे लोकें दा आखना हा कि इसी अखनूर दा लेइयै मीरपुर तक इसी चैनलाइज कीता जा, ताकि जेह्ड़ी अस लोक, जेह्ड़ा दरेआ दा जेह्ड़ा जलस्तर साढ़े ग्रांऽ आह्ली साइड बड़ा जम्मी दा, कटाव बड़ा ज़्यादा होआ दा, ओह् बची जा। न्यूज़ 18 लेई सुनील सिंह बाबू, अखनूर। मुकेश अग्निहोत्री ने बारिश से हुए नुकसान का जायजा लिया। अपने गृह क्षेत्र में बारिश का पानी घरों, दुकानों में घुसने और बारिश से नुकसान की सूचना मिलते ही डिप्टी सीएम शिमला से रवाना हो गए। इस दौरान उन्होंने शिमला में अपने सभी कार्यक्रम को भी रद्द कर दिया। मुकेश अग्निहोत्री ने खद्द गांव में हुए भारी नुकसान का अधिकारियों की टीम के साथ जायजा लिया और फिर लोगों से बातचीत कर फीडबैक लिया। इस दौरान डिप्टी सीएम ने अधिकारियों को नुकसान का आकलन करने और लोगों को राहत दिलाने के दिशा निर्देश दिए। ऊना के भाजपा कार्यालय में भाजपा मंडल की टिफिन मीटिंग का आयोजन किया गया। इस दौरान विधायक सतपाल सिंह सत्ती कार्यकर्ताओं के बीच मौजूद रहे। वहीं टिफिन मीटिंग के दौरान भाजपा कार्यकर्ताओं की ओर से घरों से लाया गया भोजन सभी ने इकट्ठे बैठकर खाया। इसके अलावा बैठक के दौरान सतपाल सिंह सत्ती ने कार्यकर्ताओं से केंद्र सरकार की 9 साल की कल्याणकारी नीतियों को जन जन तक पहुंचाने का आह्वान किया। इस दौरान सतपाल सत्ती ने कांग्रेस सरकार पर भी जमकर हमला बोला। कुल्लू के क्षेत्रीय अस्पताल में मुख्य संसदीय सचिव सुंदर सिंह ठाकुर ने अत्याधुनिक सीबीसी लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट दे बिच अस कोशिश करने आं कि तुहानू जेह्ड़े लोकें दे जेह्ड़े मसले न, ओह् सरकार धोड़ी पुज्जन, कन्नै गै कन्नै जनता गी बी पता लग्गन कि केह् कुछ फील्ड बिच कम्म होआ करदे न। और अज्ज जेह्ड़ी अस तुहानू खबर दस्सने जा करदे जां इक रिपोर्ट दस्सने जा करदे, एह्दे च बड़ी बड्डी लापरवाही जेह्ड़ी ऐ, ओह् जल शक्ति विभाग दी दिक्खने लब्भा करदी ऐ। खैर, केई सारे ऐसे लोकें दे जेह्ड़े मसले आवा करदे न, जल शक्ति विभाग अगर गल्ल करचै, फील्ड बिच जेह्ड़ा नकारा साबित होआ करदा। केह् रिपोर्ट ऐ, ओह् तुहानू पैह्लें दसदे चलचै कि सरकार दी बक्खी दा बड़ी सारी स्कीमां चलाया जा करदियां न, जि'यां कि हर घर नल ते जल, ते कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै कि जल बचाओ गी लेइयै, उसी बी कि पानी बचाना ऐ, ते एह् बी आखा करदे कि बरखा दा पानी बी तुस थम्मो ते ओह् बी यूज़ करो, और फालतू पानी नेईं बगना चाहिदा। केईं सारे एडवर्टाइजमेंट कीती जा करदी, रैलियां कड्ढियां जा करदियां, लेकिन डिपार्टमेंट गै अगर एह् कम्म करै ते फिर केह् आखी सकदे ओ। खैर, इसलै अगर गल्ल करचै ते अस सांबा जिले दे राजपुरा इलाके दे बिच खड़ोते दे आं, मलानी ग्रांऽ दे बिच। और इत्थै सरकार दी बक्खी दा 3-4 साल पैह्ले इक ट्यूबवैल दी डिमांड ही, ताकि लोकें गी पानी मिली सकै। 3 कोला लेइयै 4-4 ज्हार जेह्ड़ी आबादी ऐ, उसी पानी देना हा कि लोकें गी परेशानी ऐ कि साफ जल जेह्ड़ा उं'दे घरा धोड़ी पजाना ऐ। लोक जेह्ड़े न, ओह् 15 फुट, 20 फुट दा पानी जेह्ड़ा पिया करदे न, ओह् ठीक नेईं ऐ, सरकार गै गलांदी ऐ। लेकिन डिपार्टमेंट दी बक्खी दा लापरवाही केह् कीती गेदी ऐ, तुस मेरे पिच्छे दिक्खी सकदे ओ कि 3 साल लगातार होई गेआ सरकार दी बक्खी दा जां जल शक्ति विभाग जेह्ड़ा ऐ, ओह्दी बक्खी दा एह् बोर कीते दे। गल्ल करचै इस बोर दी, बोर दे जेह्ड़ा कीते दे 3 साल होई गेआ और 300 फुट कोला ज्यादा जेह्ड़ा ऐ बोर एह् कीते गेदा। में तस्वीरें बिच तुहानू दस्सना चाह्ङ कि में अपने सैहयोगी गी आखङ थोह्ड़ा क्लोज शाट तुहानू दस्सै। और पिछले 3 सालें दा इ'यै लेहा पानी गै जेह्ड़ा ऐ इस बोर बिच्चा बगा करदा। और लोक जेह्ड़े न ओह् इत्थै औंदे न, जि'नेंगी जरूरत होंदी ऐ ओह् इत्थूं पानी भरियै लेई जंदे न। लेकिन सरकार ने जेह्ड़ा प्लान बनाया हा कि इत्थै बोर होग, इत्थै अगर गल्ल करचै बिल्डिंग बनानी ही ताकि पंप सैट लाना हा और कन्नै गै कन्नै ओएचडी बनाना हा कि लोकें गी पानी दी सप्लाई जेह्ड़ी ऐ ओह् दित्ती जा। खैर, बड़े सारे प्रोग्राम सरकार दी बक्खी दा चलाए गे, जि'यां कि बैक टू विलेज 1 ते 2, लोकें बड़ियां बारी सनाया उ'नेंगी, लेकिन कुसै ने सुनी। विजिटिंग अफसरें बी अपना कम्म पूरा कीता, कागजें च लिखेआ, भेजेआ, उप्पर कुत्थै पुज्जा ओह् बी हैनी पता लग्गा। ते लेकिन खैर, लिहाजा अगर गल्ल करचै ते पानी दी समस्या अजें बी लोकें गी इत्थै जेह्ड़ी ऐ होआ करदी ऐ। और जेह्ड़ा एह् पानी बगा करदा ऐ, लेकिन लोक इन्ने समझदार न, जेह्ड़े किसान, ओह् अपने खेतरें गी लाई लै करदे कि उं'दी जेह्ड़ी मुंजी ऐ जेह्ड़ी ओह् बी चली सकै और पट्ठे जेह्ड़े न ओह् राही सकन। लेकिन जिस पर्पस ताईं इसी लाया गेआ हा, ओह् पर्पस पूरा नेईं होएआ। लोकें गी पानी जेह्ड़ा अज्ज बी निं मिला करदा। लोक जां ते प्राइवेट टैंकर स्टाह् करदे न जां 15-20 फुट आह्ला गंदा पानी पिया करदे न। साढ़े कन्नै इत्थूं दे स्थानीय सरपंच बने दे न विनय शर्मा होर, उं'दे कन्नै अस गल्ल करने आं कि किन्ने चिर पैह्लें एह् बनाया गेआ हा और केह् मकसद हा बनाने दा। सरपंच साहब, किन्ने चिर पैह्लें एह् बनाया गेआ और केह् सोचियै सरकार ने बनाया और अज्ज केह् हालत ऐ न्हाड़ी? दिक्खो, सारें कोला पैह्लें ते में थुआढ़ा शुक्रिया अदा करना जेह्ड़ा तुस अपना कीमती टाइम कड्ढियै मेरी पंचायत दे बिच, चक्क दुलमा दे बिच आए ओ। जि'यां गल्ल चला दी इस ट्यूबवैल दी, एह् कम से कम 4 साल पैह्लें जेह्ड़ा ऐ, एह् कम्म शुरू होएआ हा ते बोर कीते दे कम से कम एह् चौथा साल चला दा ते पानी जेह्ड़ा ऐ, एह् इक कुदरत दी ऐसी देन ऐ कि आटोमैटिक निकलेआ ते पानी जेह्ड़ा उप्पर ढक्कन ते इ'नें लाए दा ऐ, पर एह् ऐ कि पानी अजें बी जेह्ड़ा एह् जाया होआ दा ऐ। ते सारें कोला बड्डी मुश्कल एह् ऐ कि जेह्ड़ा पर्पस हा लोकें गी इक अच्छा जेह्ड़ा सेह्तमंद पानी जेह्ड़ा ओह् उ'नेंगी मिलै। हां, हून एह् गल्लबात ऐ कि पानी जेह्ड़ा अज्ज बी लोक जेह्ड़े न, नलके जेह्ड़ा 15-20 फुट जेह्ड़ा हैंड पंप जेह्ड़ा अपना कढाए दा, ओह्दा पानी पिया दे न। हून जि'यां कि सैंट्रल गौरमैंट दी स्कीम जेह्ड़ी ऐ चला दी ऐ, हर घर जेह्ड़ा जल ते हर घर नल जेह्ड़ा ऐ, ते जल शक्ति विभाग गी असें एज ए सरपंच होने दे नाते बैक टू विलेज जेह्ड़े होए न, मतलब कि उं'दे च बी, हर बैक टू विलेज च बी असें नोटिस च लेआंदा, जेह्ड़े विजिटिंग अफसर हे उ'नें बी नोट कीता। जल शक्ति डिपार्टमेंट दे जेह्ड़े बी डिपार्टमेंट दे बंदे पंचायत च आंदे न जां अस डीसी आफिस जन्ने, एक्शन साहब बैठे दे होंदे न, उं'दे नोटिस च बी बड़े बारी लेआंदा ऐ। ते पिच्छें नेही अज्ज तो 3 साल पैह्लें सुनेआ हा कि एह्दा टैंडर बगैरा होई चुके दा हा, लेकिन ठेकेदार किस बजह कन्नै इत्थै नेईं आया ते ना उ'न्नै कोई ओह्दे बाद इत्थै चार दवारी बी ऐ ही, मोटर रूम बी ऐ हा, पंप रूम जेह्ड़ा बनना हा, फिर ओह्दे बाद ओएचटी हा बड्डा, जिसदे कन्नै पानी दी सप्लाई होनी ही ते लोकें दे घर घर। हून नेईं नेईं करदे कम से कम 3-4 ज्हार दी अबादी ऐ जेह्ड़ी, जि'नेंगी एह् बेनिफिट मिलना हा, लेकिन अज्ज बी जेह्ड़े लोक जेह्ड़े न इस बजह कन्नै जेह्ड़े महरूम न, उ'नेंगी बड़ा मुश्कल होई गेदा। जेह्ड़ा पानी ऐ, तुहानू पता अजकल इक फाइनेंशियली बी जिमींदार जेह्ड़े न बड़े कमजोर न। उप्परा दूआ नंबर उप्पर एह् होंदा कि जेल्लै गंदा पानी पीना होऐ, सेह्त बी खराब होंदी, पैसे बी खर्च होंदे दवाइयें उप्पर। ते अस गौरमैंट अग्गें इ'यै गुजारिश करने आं कि इसी जल्दी कोला जल्दी जेह्ड़ा ऐ शुरू कीता जा ते लोकें गी बेह्तरी आस्तै जेह्ड़ा ऐ पानी, स्वच्छ पानी जेह्ड़ा मिलै। बिल्कुल, साढ़े कन्नै इत्थूं दे सरपंच बने दे हे विनय शर्मा होर, उ'नें बी गल्ल सनाई ऐ कि कदूं एह्दा कम्म शुरू होएआ हा। और तुस सोची सकदे ओ कि जि'यां लगातार एह् पानी जेह्ड़ा बगा करदा ऐ, तुस दिक्खा करदे ओ, 3 सालें दा इ'यां गै पानी बगा करदा, और किन्ना पानी वेस्ट होई चुकेआ होग। ते उस दौरान अगर 3 सालें दी गल्ल करचै ते किन्ने प्रोग्राम जेह्ड़े न ओह् जल शक्ति विभाग ने कीते होङन ताकि जल बचाओ, जल बचाओ, जल बचाओ। ते में इसलै डीसी सांबा अभिषेक शर्मा होरें, जेह्ड़ा कि उ'नें बी एह् गलां कि खासकर जल शक्ति विभाग दे जेह्ड़े अधिकारी न उ'नेंगी दस्सेआ जा कि एह् कुछ फील्ड च केह् कुछ होआ करदा, लोकें गी पानी नेईं लब्भा करदा, इ'यां पानी जेह्ड़ा ओह् वेस्ट होआ करदा। एलजी जम्मू कश्मीर मनोज सिन्हा हुंदे अग्गें बी अपील जेह्ड़ी लोकें कीती ऐ कि इस बक्खी ध्यान दित्ता जा। और काफी समें दी, अज्ज दी निं ऐ, काफी समें दी इं'दी लोकें दी मंग ही कि इक इलाके दे बिच ट्यूबवैल जेह्ड़ा ओह् लग्गेआ जा। जिसलै ट्यूबवैल दा कम्म शुरू कीता ऐ, लोकें ढोल बजाए, खुशियां मनाइयां कि साफ पानी सानूं लब्भग, लेकिन पानी हैनी लब्भा। 3 सालें दा पानी खेतरें च गै बगा करदा। और लोक जेह्ड़े न अज्ज बी उ'ऐ गंदा पानी पीने गी मजबूर होआ करदे न। और इ'यै मंग कीती जा करदी ऐ कि सरकार ते जिला प्रशासन ते कन्नै गै कन्नै जल शक्ति विभाग जेह्ड़ा वाह्-वाही लुट्टा करदा स्कीमें दे लेइयै कि अस इन्नियां पाइपां लाई चुके न, इन्ना जल जेह्ड़ा लोकें दे घर पजाई चुके न, लेकिन जेह्ड़ा एह् जल ऐ, एह् बी थुआढ़ा फर्ज ऐ दिक्खना। और लोक इ'यै मंग करा करदे न कि जल्दी थमां जल्दी इत्थै प्रापर ट्यूबवैल दा जेह्ड़ा इंफ्रास्ट्रक्चर ऐ, ओह् इंस्टाल कीता जा और लोकें गी जेह्ड़ा पानी साफ सुथरा जेह्ड़ा ऐ, ओह् दित्ता जा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे विच अज्ज एनसी पार्टी दा विरोध प्रदर्शन जेह्ड़ा ओह् दिक्खेआ गेआ। मेरे कन्नै एनसी दे कद्दावर नेता जेह्ड़े न ओह् इस बेल्लै मौजूद न, सरपंच बी हैन, रियासी दे कन्नै गै लगदी ग्राम पंचायत दे सरपंच न। सरपंच साहब, किस तरीके दा प्रदर्शन हा और कि'यां विकराल रूप जेह्ड़ा ओह् धारण करी लेआ हून? प्रदर्शन ये जो था हमारा, वो प्रदर्शन जेह्ड़ा साढ़ा हा, ओह् इ'यै हा कि जेह्ड़ियां लोकें गी मुश्कलात आवा दियां आए दिन, ओह्दे पर हा। सरकार दियां जेह्ड़ियां लोकें दे खिलाफ जेह्ड़ियां पालसियां हां, ओह् आवाज़ उभारने पर गै साढ़ा सारा प्रदर्शन हा। और प्रोटेस्ट रैली साढ़ी कोई 11 बजे दे करीब शुरू होई और पुरअमन चला दी ही। प्रोग्राम एह् हा कि इक अस मेमोरेंडम आइयै डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन गी देगे ते जेह्ड़ियां लोकें दियां मुश्कलातां न, लेकिन डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दा जेह्ड़ा रवैया आम प्रोटेस्ट कन्नै रौंह्दा ऐ, सवाए इक पार्टी गी छुड़ियै। गेट जि'यां उ'नें बंद कीता ऐ, गेट बंद दा जेह्ड़ा पुरअमन भुक्ख हड़ताल जां हड़ताल पर इत्थै बौह्गा, अनशन पर बौह्गा। और डीसी मैडम ओह्दे बाद आइयै साढ़ी गल्लबात सुनङन। डीसी मैडम ने अपना रवैया जेह्ड़ा अपनाई रक्खेआ और ओह्दी बजह ने प्रदर्शन थोह्ड़ा जेहा उग्र होई गेआ, जेह्दे कन्नै रस्ता बी घैंटा इक बंद रेहा ऐ। लेकिन फिर बी एडमिनिस्ट्रेशन दी एफर्ट, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दी एफर्ट कन्नै जेह्ड़ा ऐ, जगजीवन लाल होरें जि'यां उं'दे 2 घैंटे पूरे होए न ते उस दे मताबक गै ओह् उट्ठे न अपने उत्थुआं दा और आए न इत्थै। हून दिक्खने आं डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन कन्नै केह् गल्ल अग्गें होंदी ऐ। लेकिन एह् ऐ कि सरकार दियां जेह्ड़ियां लोकें दे खलाफ जेह्ड़ियां पालिसीज न, ओह्दे कन्नै लोक तंग न। दिक्खा दे तुस रियासी, रियासी दे गिरदोनवाह च जो जो हालत ऐ, सड़कें दी केह् हालत ऐ, पानी दियां, जेजेएम दियां स्कीमां जेह्ड़ियां शुरू होई दियां न। सिद्धे कमिश्नर आए हे रियासी बिच, इक मीटिंग कीती, कुसै बी जेह्ड़ा इलैक्टिड आदमी गी पता निं ऐ, और रातों रात इं'दा प्रोसीजर बनेआ ते सारियां डीपीआरां जेह्ड़ियां उं'दी स्टोरेज कैपेसिटी जेह्ड़ी ऐ 50% कोला बी थल्लै लेई आए न, जेह्ड़ियां होने आह्लियां हियां, ओह् टैंडर उं'दे होए दे हे। इ'यां गै तुस पिछले साल च दिक्खो, में दिक्खना कि नरेगा दा जेह्ड़ा ऐ, पिछले साल दा जेह्ड़ा खर्चा ऐ, में आखना, एडमिनिस्ट्रेशन गी ओह्दे पर श्वेत पत्र जारी करना चाहिदा। में निं समझदा कि जेह्ड़ा इं'दा बजट हा, ओह्दा 25% बी एह् जिले बिच खर्ची सकन। अगर नेईं खर्ची सकन, ते सरकार दियां ऐसियां पालिसियां न जां डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दियां ऐसियां कमजोरियां न, जेह्दे कन्नै नेईं खर्ची सके। उ'ऐ इक स्कीम होंदी ऐ जेह्ड़ी लोकें गी रिलीफ दिंदी ऐ। अज्ज राशन दी हालत दिक्खी लैओ, खंड बंद होई ऐ, राशन जेह्ड़ा लोकें दा 5 किलो करी दित्ते दा ऐ। हून कल्ल दा इक शकूफा छुड़ेआ 10 किलो दा, लेकिन 5 जां 10 किलो कन्नै ते में समझना कि मतलब कि'यां लोकें दा गुजारा होंदा ऐ? गुजारा एडमिनिस्ट्रेशन दा इस बेल्ले तक्कर केह् जेहा रवैया, केह् जेहा रिस्पांस तुसें गी दिक्खने गी लब्भा दा? मतलब पूरा एडामेंट रवैया जी, उ'नें अपने कोला पूरा जोर जबरदस्ती करने दी कोशिश कीती ऐ। और मतलब साढ़े लीडर दा एह् आखना हा कि असेंगी गिरफ्तार करो, लेकिन एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी गिरफ्तारी कोला बी बचना चांह्दी ऐ, गिरफ्तारी कोला बी बचना चांह्दी नेईं ऐ, गल्ल बी सुनने गी त्यार नेईं ऐ। ते साढ़ा एडमिनिस्ट्रेशन गी इ'यै आखना कि कुसै आदमी दे डिक्टेशन पर जेह्ड़ा ऐ जिला नेईं चलदा, नेईं चलदा। एह् हिंदुस्तान ऐ, इत्थै जेह्ड़ी ऐ मतलब लोकें दी आवाज़ चलदी ऐ। अगर अज्ज इ'नेंगी अच्छा नेईं लगदा ते चंद दिनें दे बाद फिर दिखङन, एह् अज्ज इक झांकी ही, एह्दे बाद दिखङन इक अच्छा प्रदर्शन साढ़ा होग और डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन गी मजबूर होना पौग लोकें दी गल्ल सुनने जां मन्नने लेई। बिल्कुल, बिल्कुल। एह् बिल्कुल अपनी दुरुस्ती गल्ल दस्सा दे न, देर आए दुरुस्त आए, लेकिन हून कुतै ना कुतै राजनीतिक पार्टियां लोकें दे जेह्ड़े मसले मसाइल हे उं'दे उप्पर खरा उतरने उप्पर जेह्ड़े न जरूर निकली चुके दे न। हून विरोध प्रदर्शन इस बेल्ले तक्कर बी जेह्ड़ा ऐ ओह् जारी ऐ, मैमोरेंडम सौंपने दी जेह्ड़ी ओह् प्रक्रिया जारी ऐ। हून रियासी दे जेह्ड़े तमाम नेता न ओह् लगातार जेह्ड़ा एका इक करियै जरूर शिड़कें दे उप्पर जेह्ड़ी लोकें गी परेशानियां आवा दियां ओह्दे उप्पर गल्लबात करने आस्तै जरूर निकला दे। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह।